मैना कैसेट। पेश है सभी बहन भाइयों के सामने मैना कैसेट कंपनी की नई पेशकश, हरियाणवी पारिवारिक नाटक बिन माँ की बेटी। जी हाँ, बिन माँ की बेटी। इनके लेखक व गीतकार हैं कुलदीप बल्हारा। नाटक में भाग लेने वाले कलाकार हैं नरेंद्र बल्हारा, श्रीमती कृष्णा शर्मा, सोनू शर्मा, वीनू देवी, कुमारी परवीन व कुलदीप बल्हारा। तो आएं सुणें मैना कैसेट कंपनी की नई पेशकश हरियाणवी पारिवारिक नाटक बिन माँ की बेटी। जी हाँ, बिन माँ की बेटी। हाय, ए बेटी बीनू। के कहती माँ? एक गिलास पाणी ल्या दे बेटी, हलक सूख गया। ये लाई माँ। माँ, ले पाणी पी ले। ए, पी लूंगी, मेरे धोरै बैठ जा बेटी। बैठ गई माँ, के कहती तू? ए, कहूँ थी के बेटी, आखिरी बखत आ गया दिखै है मेरा। ए माँ, इसी माड़ी बात मत करै, तू मरगी तो मेरा कुण सै? तन्नै बेरा नहीं, ये किसे हैं दोनों जणे? ए बेरा, मन्नै चिंता ए तेरी खा री सै बेटी। फिर तू इसी माड़ी बात क्यों करै सै? के रहा होगा तेरा? ए, मेरा ते तमन्ना थी तन्नै ब्याह जा, मेरे तो वा भी मन की ना होती दिखती। ए माँ, मत बोलै तू, मत बोलै माँ। के बड़बड़ाण लाग री भगवान? आए मर गई। बूढ़ी रांड नै टीबी का अस्पताल बणा के थूक थूक के घर भर दिया इसनै। भाभी, तू क्यों कह सै इसी बात? मेरी माँ नै देख, मेरी माँ तो दुखी हो रही सै। ए बेटी। घणी ना बोलै, माँ की मातण तू। ए बुढ़ापा सै बेटी, के करूं मैं? घणी कित बोलूं सूं मैं तन्नै, को खांसी तेरे भी हो जाए, के मेरे क्यों हो जा? वो थारा माँ कटती कोन्या रांड की बीमारियां की। ए भाभी, मत बोलै इसे बोल, छोटे बोल नहीं बोलने चाहिए। अच्छा, छोटे बोल हैं ये? या घर नै भर री अड़ंगे ते। मैं टालूंगी, मैं कर दूंगी मेरी माँ की सेवा, तू मत आ उरै। और के मैं करूंगी, तू ए करेगी। ए घणे दिन की ना सूं बेटी, क्यों रोला करो? ए माँ, अच्छा, तावली रांड कट जाएगी। ए, मेरी तो कट जाएगी बेटी। देखे, मेरी बेटी का ख्याल रखिए। तेरी बेटी के। आए। ए भाभी, ना राखिए, तू जा, क्यों मेरी माँ का जी दुखी करै सै? जा तू, रात चली जा। न्यू मुरझाई मुरझाई ही क्यां तै बैठी है? के आग मुरझाई मुरझाई बैठी हूँ, इतरी माँ नै, इतरी भाण नै मेरा जीणा हराम कर राख्या है। अच्छा, के कर दिया इसा? के कर दिया के, जब मैं इनकै धोरै रह गई तो मेरै भी टीबी हो जाएगी जमा। हैं? हैं के? फिर रहणा तो अड़ै, और जागी कड़ै? ना, मैं अपणे घरां चली जांगी। न्यू नहीं बोल्या करदे, कोई ना कोई रास्ता काढांगे। ये बूढ़ी नै ठीक है, तू बांगड़ दे दिया। अरे, हाँ। शर्म नहीं आती तुमनै? रे, किम तै शर्मा ले नरेंद्र तू तै। अरे, इन्नै तो मेरी माँ इसी कर दी। देखे, उसकै न्यू कह टीबी होगी, अक आड़ै टीबी का कारखाना खोल दिया। अरे तू भी, रे तू भी नरेंद्र रांड का गुलाम हो रहा। ए, शर्म कर रे थोड़ी सी। ए छोरी, घणी नाड़ पर का ना बोलै, समझ में आगी? अरे, मैं नाड़ पर का बोलूं? तन्नै शर्म नहीं आंदी, तू अपणी भाभी आगै न्यू बोलण लाग रही। अरे, मैं कित बोली थी भाभी आगै? मैं या मेरी माँ नै किम किम कह थी, अर मन्नै तो न्यू कही थी, भाभी क्यां का या बीमार हो रही सै। अर तू भी रे, तन्नै तेरी माँ नहीं दिखती, अक वा बीमार हो रही, तू इसकी सै लेण लाग रहा। मेरी बात सुण, म्हारा घर बिगड़वाण की जमा जरूरत नहीं तन्नै छोरी। रे नरेंद्र। हाँ, बे छोरी है, नरेंद्र, नरेंद्र हो रही, तेरा मारूंगा हाथ का रैपटा। शर्म नहीं आती तन्नै? अच्छा। रे कह लो तुम भी। ठीक है सै भाई, तू म्हारा कोन्या रह रहा रे इब। तू न्यू ज्ञान कर बेबे, तू जा। अड़ै पहले आए, या नाराज हो रही है बेचारी, मन्नै इसतै दो बात कर लेण दे। चल अड़ै तै, ना मारूंगा रैपटा। चली जांगी मैं तो। हाँ। चल जा। माँ, ए माँ। हाँ बेटी। के करे तू? ए, के करूँ सूं बेटी, मैं तो खाट हूँ। के मैं करणा जोगी हूँ तो? के बात बेटी, न्यू क्यूकर रोई? बस मेरी लाडो चुप हो जा। ए, क्यूकर रोई बता तो। ए माँ, तू मरिए मत ना। ना बेटी, कोनी मरूँ, चुप हो जा। ए, रोवै मत, मेरा जी दुख पावै सै। ए माँ। हाँ। देखे वो नरेंद्र की बहू, नरेंद्र आगे म्हारी बुराई करे थी। मैं न्यू बोली, भाई, सारी गलती इसकी सै। न्यू बोल्या, तेरा मारूंगा रैपटा, तू चली जा आड़े तै। अच्छा, ए, इन्नै दुखां नै बैठा दी। न्यू तो तेरा बाप याद आवै सै बेटी, के करूं? बस बेटी, चुप रह। के करां इब? निर्भाग गल में गलगी म्हारै। बस बेटी, देखे, हिम्मत राख बेटी, हिम्मत का राह में माती हुआ करै है। ए माँ, तू मरगी तो फिर मेरा के होगा? मैं एकली क्यूकर जीऊंगी? ए, तन्नै एकली नै छोड़ के तो मैं भी ना जाणा चाहती, यो निर्भाग सै। यो मेरा आगे न्यू करण लाग रहा तो मेरे मरे पाछे मेरी बेटी का के हाल होगा? ए माँ, यो सारा संसार मेरा बैरी हो जागा। मैं क्यूकर डटूंगी न्यू, मैं क्यूकर बस बेटी, बस, बस चुप होइए लाडो। के? हाँ, हाँ, सुणूं, तेरी ए सुणूं और किसकी सुणूं? किसी बीमारी के चक्कर में पड़ रहा सै। कौन सी बीमारी? बे तेरी माँ आली है। और देखे, मेरी बात सुन तू। हाँ, हाँ। मेरी है ना बेबे आओगी। तेरी बेबे आओगी? हाँ, उसका ब्याह है और उस ताईं लत्ते दिवाणे हैं किला रोड पर तै। अच्छा। मन्नै घणे सूट लेके जाणे हैं। हाँ, हाँ, कमाल कर रही है, तेरी बेबे के ब्याह में तू कितनी ए तीळ दे, मन्नै और करणा ए के सै बता। हाँ, तो साली के ब्याह में भी सामान ना देंगे और क्यां में देंगे? हाँ, चालांगे तो फिर। हाँ, कद आवै, कद की वा? बस आण आली है। हाँ, फिर तौली ही बुलाओ ना। न्यू, उस खातर तो मैं दुकान की दुकान ठा ल्याऊं, डार्लिंग, क्या बात कर रही है तू? नरेंद्र। हाँ। ए नरेंद्र। हाँ, ए। अरे भाई, माँ बीमार सै, आज तो मेरे ख्याल तै शहर ले जाणी पड़ेगी भाई, घणी ए तबीयत सी खराब हो रही है। एक आधी बै मूड बणै है बात करण का, जिब बांगड़ दे देगी, माँ बीमार है, माँ बीमार है। मैं कोई लुकमान वैद हूँ, मैं के करूँ माँ का? अरे तू इसी बात क्यों कर रहा है? माँ तो बीमार पड़ी सै अर तन्नै भी साली दिखण लागी। दिखे क्यों ना? तन्नै वा माँ नहीं दिखती जिसनै तू कोख में रख के नै पैदा करया अर तू पाळया अर पोस्या अर तू ओड़ मलंग करके धर दिया। देख, किसा बांगड़ दिया इस छोरी नै। छोरी, मेरी बात सुण ले, तू बीच में आण के डिस्टर्ब ना करया कर। आज मेरी साली नै आणा है, मन्नै उसकी शादी के कपड़े दिवाणे हैं बेबे। वाह रे वाह भाई, हाँ। अरे वाह रे, तन्नै माँ नी दिखी रे, तन्नै साली दिखी। तू आज इस बहू का ऐसा गुलाम हुया, अक तन्नै साली प्यारी लागी, तन्नै माँ दोपहर पर कर कर बैठा दी न्यारी। माँ नै के देखा है? 25 साल हो लिए माँ नै देखती देखती। खांस दे, खांस दे, आड़ै सारा फर्श धांस के गेर दे है। ए भाभी। अठन्नी तो डोड खंगार बगावै, बांगड़ दे रही है या माँ म्हारै। रे भाई, इसी बोल तो मत बोल रे, रे मत बोल रे नरेंद्र, अर तू तो भाभी कती मत बोल। ए छोरी। तन्नै नहीं बोल दूंगी मैं। हाँ, मेरी बात सुण बेबे, म्हारा मूड खराब मत ना करै, मेरी साली आणे वाली है नौ आली गाड़ी तै। अर देखे, हमनै उसके कपड़े सपड़े शॉपिंग कराणी है। तू जा, तन्नै अर माँ नै तो सारी उम्र रोणा है, मेरै भी कोढ़ लाओगे। चल भाज आड़ै तै। हाँ, डार्लिंग, क्या ही बात कर रहे थे आप? हाँ। बात के कर रहे थे वे? हाँ। कर दिया सारा दिमाग ना, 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 तू मूड ना उड़े ल्या, कपड़े ल्यावांगे, जूती कपड़े, जो किमे भी वा कहेगी, हाँ, वह चीज दिवा के ल्याणी है उसनै। हाँ, हाँ, हाँ। नमस्ते जीजा। नमस्ते, नमस्ते, तेरी दो नमस्ते। ठीक सै? ठीक सूं जीजा। और कुणबा भी राजी थारा? सब राजी। हाँ, ले आजा, यो बैग तो मन्नै पकड़ा, भीतर आना। कड़ै गई तू? या री। ए, छो में क्यों बोल रहा है? देखण के ऊपर लखा कौन आ रहा है? नमस्ते बे। नमस्ते, आ गई तू? हाँ बे, आ गई। हम तो तेरी बाट देखण लाग रहे थे। काल के? आए, हाँ। माँ ठीक सै? ठीक सै बे। मन्नै तो बे उसकी घणी चिंता है। हाँ, चिंता तो सै। सासू माँ ठीक सै ना, कती कोई दिक्कत तो नहीं है? ठीक सै जीजा, सब किमे ठीक सै। अच्छा, अच्छा। सफर में कोई गड़बड़ तो नहीं हुई आण जाण में? ना, तू लेण ना आया मन्नै उड़ै अड्डे पे? हाँ, हाँ, हम तो काल के थक लिए, किसे का भूंडा, क्यों बतांदी क्यों ना डार्लिंग तू? वो तेथण में जब बाहर लिकड़ लिकड़ देखा बता। मखा आओगी, आओगी मखा तेथण में? क्यां में आई तू? क्यां में आई? बस में आई हूँ। क्यों चाल रहे? और क्यां में आई? ये चाल रहे हैं। हाँ, और सुणा, और सुणा तू अपणा। के सुणाऊं, तन्नै बेरा है जीजा, क्यां मारी आई हूँ मैं? न्यू तो ले, तेरी बेबे नै बताई थी काल। फिर न्यू बता, शॉपिंग कद कराण चालेगा? शूटिंग? शॉपिंग। ब्याह ही का शूटिंग क्यां ही करवावेगा? शॉपिंग करवाणी है। देखे, छो में क्यों बोल रहा है? अच्छा, तेरे सामान कपड़े वाली बात करै ना? हाँ। अच्छा, अच्छा। न्यू क्यां नै खाई तू, एक बार तू हाथ कर दिए चीज का नी, वा चीज दिवा देंगे। हाँ, वा दिवा देगा बे यो। साली तै प्यारी के है धरती पै चीज रे? चाल तो सही, जिब बताऊंगी के के चाहिए मन्नै। हाँ, हाँ। हाथ तो मैं बहुत बढ़िया धरूंगी। ले चाल, चाल। ओ किला रोड कानी। ठीक सै। होवे तू उसने दे ने रोट। साली ते बत प्यारी हो से कौन, जो रोवे तू उसने दे ने रोट। तू जान ले, मन्ने मान ली, और मांग ले, मन्ने मांग ली। इब आया मेरे सबर कोन्या, मैं छोड़ूं कती कसर कोन्या। जीजा मेरे ब्याह में के देगा, के देगा तू के देगा? जीजा मेरे ब्याह में के देगा, के देगा तू के देगा? सिमवा दे एक दर्जन पूरे सूट, एक जोड़ी सैंडल, एक जोड़ी बूट। सिमवा दे एक दर्जन पूरे सूट, एक जोड़ी सैंडल, एक जोड़ी बूट। एक साड़ी हो ना माड़ी हो, या शाल भी, तू चाल भी। तन्ने देख्या मेरा जिगर कोन्या, मैं छोड़ूं कोई कसर कोन्या। जीजा मेरे ब्याह में के देगा, के देगा तू के देगा? हाँ, जीजा मेरे ब्याह में के देगा, के देगा तू के देगा? कुलदीप बलारा से साली मेरा नाम, कर दूंगा मैं सब ते न्यारा काम। कुलदीप बलारा से साली मेरा नाम, कर दूंगा मैं सब ते न्यारा काम। करूँ ठाठ मैं, सूं बाट में, सूं जाट मैं, ना घाट में, मेरा होता कड़े जिक्र कोन्या। मैं छोड़ूं कोई कसर कोन्या। जीजा मेरे ब्याह में के देगा, के देगा तू के देगा? हाँ, जीजा मेरे ब्याह में के देगा, के देगा तू के देगा? मैं छोड़ूं कोई कसर कोन्या, मन्ने तेरी बहन का डर कोन्या। जीजा मेरे ब्याह में के देगा, के देगा तू के देगा? जीजा मेरे ब्याह में के देगा, के देगा तू के देगा? ए बेटी, आए। के माँ? बेटी, वो नरेंद्र कित गया ढेड? नरेंद्र, नरेंद्र की तो साली आ रही से, दो दिन हो लिए। गई नहीं से के वा? अच्छा, न्यू चली जागी। देखे, काल ल्याए दो बैग भर के ते, और एक वा अपना थैला भर रही थी, नरेंद्र आली बहू। और माँ, बस तन्ने के बताऊं, सारा गाम थूके से मेरे ऊपर ते। आए। ए, देखा ना ढेड, मेरा बेरा भी लेण ना आ लिया है, दो दिन हो गए मन्ने तड़फूं सूं एक छोरे ने देखण ने। हाँ। देख, भगवान ने एक छोरा दिया और वो भी किसा निरभाग दिया कि मन्ने बीमारी में भी ना बूझता। तन्ने क्यों बूझेगा माँ वो? इब आ री उसकी साली, इब तो उसने साली दिखे से। एक जमाने जमाने की बात से बेटी, आड़े तो कदे देखे बाण बाण हम कदे ब्याह शादी हम बेशक फेट लेते या होणे जामणे हम फेट लेते, ना तो न्यू कहा करें साडू की साली की के रिश्तेदारी। मन्ने नी बेरा माँ रिश्तेदारियां का, मन्ने तो न्यू बेरा से, देखे पाणी न जा सूं अर डांगर ढोर का करण जा सूं, जब न्यू सारी ताने मारे से, आए बोले तेरी माँ तो देखे खाट में पड़ी से, अर वा नरेंद्र की बहू अर उसकी साली, अर वा साली न तो माँ और तो और बिठाए बिठाए हांडे से, पाछे के पाछा लाए हांडण लाग रे दोनों जने। ए बेटी, ये दुनिया तो जिसी देखेगी उसी कहेगी, ढेड न शर्म तो इसने आनी चाहिए। हाँ। मन्ने नी बेरा माँ, के शर्म आनी चाहिए और के नी आनी चाहिए, पर न्यू सोच ले, मेरा तो जीना हराम कर दिया मेरे इस भाई ने। ए, बाण ब्याण जोगी हो रही उसने तो देख न्यू भी ना लखावता। हाँ। के बात से के ना, मन्ने भी कोई छोरा छारा देखना चाहिए रे, ढेड उस साली का पाछा लाग रहा से। साली देखे थे गलियां का पहरण लाग रही, और देखे वा इसा सुथरा सूट पहर रही थी काल सांझ ने, आई जब तक पट्या ओढ़ सा पहर आई थी, और सांझ ने बदलवा दिया। नाश करना से, हे भगवान, इसी निरभाग औलाद तो किसे ने मत दिए, आगा पाछा कुछ भी ना सोचता। बेटी, कोई न कर ले घर का काम, ना आती लड़ेगी तेरी गैल। मैं तो करूँगी माँ, मेरे तो भाग में यो लिख्या से। ए, लिख्या है के बेटी, दलिया ए हो तो मन्ने दलिया ए बना दे, हलवे तो किसे दिखाओ सो बेटी मनवा। ना, बनाऊं सूं माँ, मैं तेरी खातर दलिया बनाऊं सूं। हे भगवान, हे भगवान, तन्ने मेरे के लिए के करी, के ये दिखाउण खातर या औलाद पैदा करी थी। जब नरेंद्र का बाप मरया, जब यो 5 साल का था, मन्नै किन दुखां तै पाळ्या। अर फेर जब यो बीमार हो गया, तो मैं कित कित नहीं हांडी। मंदिर में गई, मस्जिद में गई, किते स्याणा धोरै गई, के के नहीं करया, कदे माता पै, कदे देवी पै। अर इतनी गरीबी होण में भी मन्नै अपनी चाहे टूम बेची, चाहे कुछ भी बेच्या, पर इसका इलाज खातर मैं दर दर भटकी। अर आज यो मन्नै बीमारी में भी नहीं बूझता। माँ रे। हाँ बेटी। ए माँ, ले दलिया खा ले। ए किसा दलिया सै बेटी, आज तो मैं छिक ली। क्यों, के हो गया? इब के बात होगी? ए, बात के होणी थी बेटी? और? आज तो बस मेरे कदे ताईं की बात छाती पर धरी सै। माँ, तू देखे, न्यू मत कर बस। सारे दिन एक से ना होंते माँ, या ढलती फिरती छाया सै, फेर अपने अच्छे दिन आ जाएंगे। कद आ जाएंगे? ये तो बेटी आखिरी दिनां में पड़ी सूं, आखिरी दिनां में यो मन्नै देखे बूझता भी कोनी। कदे न्यू भी आके ना बूझे, माँ तेरे के ज्ञान सै। ना बूझण दे, मैं रही र, मैं लाग रही तेरी सेवा टहल करण, तू क्यों उसका बेसर बैठे सै? मन्नै तू छोटी मान रही सै, ज्यां तै कह सै ये बात। ए, छोटी तो कोनी हुई, मन्नै तेरी ए चिंता खाई जा रही सै। यो ढेठ मेरा आगे तन्नै ना बूझता, तो पाछे तो तेरा के हाल होगा बेटी? ए माँ, जो होगा वो देख्या जाएगा। देखे, तू न्यू मत रोवे, मेरा जी दुखी मत करे तू, मैं तो आपे ना दुखी रहूं सूं। हे रोऊं के, मन्नै के के दुख नहीं झेले थे इसके उसमें, सिर्फ न्यू अक छोरा बड्डा हो जाएगा और सुख हो जाएगा, मैं अपने सारे दुखां नै भूल जांगी। ए माँ, इब भी भूल जा तू। ए मैं सूं माँ तेरे धोरै, तू न्यू मत करे। देखे, ठीक सै, जिसी औलाद होगी सो होगी, न्यू थोड़ी ए हो सके है अक तू इसी बुरी बुरी कहेगी। सै तो माँ यो अपना भाई है। हे के भाई सै? हे भगवान, इसे छोरे तै तो अच्छा मैं अनपूती रह जाती। मेरी सोवै थी तकदीर जली तो, बेशक सूती रह जाती। यो लाल जणन तै आच्छी तो मैं कती नपूती रह जाती। मेरी सोवै थी तकदीर जली तो, बेशक सूती रह जाती। यो लाल जणन तै आच्छी तो मैं कती नपूती रह जाती। यो लाल जणन तै आच्छी तो मैं कती नपूती रह जाती। जिसका बेटा, हाँ, हाँ, जिसका बेटा ध्रुव भगत हो, हक सै मात कहावण का। अर्जुन कैसा योद्धा हो तो हक हो सै सिर ठावण का। दानवीर कोए करण जण तो हक हो सै इतरावण का। मेरे जैसा कंस जण तो के फायदा खून बहावण का। मेरे जैसा कंस जण तो के फायदा खून बहावण का। एक पेट था भर लेती किते, एक पेट था भर लेती किते, बांदी दूती रह जाती। यो लाल जणन तै आच्छी तो मैं कती नपूती रह जाती। यो लाल जणन तै आच्छी तो मैं कती नपूती रह जाती। मन्नै जाम दिया। जाणे मर्यादा नै यो, इतनी ख्यास कड़ै रहती। अपणे हाथां टोटा पाया मेरे लक्ष्मी पास कड़ै रहती। अपणे हाथां टोटा पाया मेरे लक्ष्मी पास कड़ै रहती। मेहनत मजदूरी कर लेती, मेहनत मजदूरी कर लेती, मेरे पाँव में जूती रह जाती। यो लाल जणन तै आछी तो मैं कती नपूती रह जाती। ओ लाल जणन तै आछी तो मैं कती नपूती रह जाती। अपणी अपणी सबनै प्यारी हो, जात जात में फर्क कहै। एक मुँह तै लिकड़ै सै पर बात बात में फर्क कहै। कोई चांदणी कोई अंधेरी, रात रात में फर्क कहै। जन्म तो सारी दिया करें पर मात मात में फर्क कहै। जन्म तो सारी दिया करें पर मात मात में फर्क कहै। इसतै आच्छा जोगण बणती, इसतै आच्छा जोगण बणती, रमी भभूति रह जाती। ओ लाल जणन तै आछी तो मैं कती नपूती रह जाती। ओ लाल जणन तै आछी तो मैं कती नपूती रह जाती। धन माया का, हाँ, हाँ, धन माया का भूखा था तो घर का खुड्डा दे देती। जै चाहिए थी जान मेरी तो भर के मुट्ठा दे देती। जै मैं तेरी बैरण होती, नीम भी जूठा दे देती। जै होती जान कपूत तेरी तो होते गूठा दे देती। जै होती जान कपूत तेरी तो मैं होते गूठा दे देती। कुलदीप बलहारा बेशक जग में, कुलदीप बलहारा बेशक जग में बात कसूती रह जाती। ओ लाल जणन तै आछी तो मैं कती नपूती रह जाती। ओ लाल जणन तै आछी तो मैं कती नपूती रह जाती। मेरी सोवै थी तकदीर जली तो बेशक सूती रह जाती। ओ लाल जणन तै आछी तो मैं कती नपूती रह जाती। ओ लाल जणन तै आछी तो मैं कती नपूती रह जाती। पड़ेगा। भाभी, भाभी, राम राम। देवर, आ जा फिर। आ गया, पर न्यू की ढाल कर रही है, के बात है? फिर के कर रही सूं? कि बीमार बमूर है? बीमार सूं। अर तेरे बेटे ने देख मेरी गैल के कर राख्या है। देख लिया, तू तो सापड़ लिए कती बीमार के, कितने एक दिन हो गए इसे? सापड़ लूंगे राम ठा ले, बस इस छोरी की चिंता सै माड़ी सी। अर इसने ढेड़ ने, कमीण ने क्याहें की चिंता सै इन्ने। के? तन्ने बेरा सै इसने मेरे गैल के कर रखी? मन्ने कित बेरा, मन्ने तो आज भी ना बेरा था तू बीमार हो रही है। देखे साली आ रही सै, उनके ऊपर बेरा ना कई हजार रुपये गेर आया, रोज 3 दिन हो लिए झोले भर भर आवां सै। अर मन्ने दलिये ने भी तरसी जा सूं, या छोरी बना के खुआ दे तो खुआ दे। अर वा दलिया भी ना लेण दे। बहू तो इसी आ रही सै, अर वो रांड का गुलाम सै। तो बहुत कमीनपणा कर रहा है। कमीनपणा के बेर, बस के बूझेगा, मेरी गैल तो बहुत भुंडी कर रखी सै। पर एक गलती तू भी तो कर रही है भाभी। मन्ने जिंदगी में बेर जानबूझ के कोई गलती ना करी थी। मन्ने कई बार समझाई थी तू, और तू नहीं मानी। मैं न्यू कहूँ था, ये सब किमे इसका नाम मत करावा, घर धरती, तन्ने भी तो अपने हाथ कटा लिए। ओ बेर, मन्ने ते के भुंडी करी थी, इससे न द्यूं ए मेरा और के करूं ए मैं घर धरती में। आजकल की औलाद का कोई भरोसा नहीं रह रहा। मैं पहले ही कहा करता, वसीयत कर दे, मैं जीऊं इतने मेरी पाछे इसकी, तो किमे तो दाब रहे उस पे। कट गए मेरे हाथ, के करूं? क्यां में हाथ कट गए थारे? अर बुढ़ंगड़, तू फेर आ गया आड़े? ए बोड़िया। पिछली बार धक्के मार के टाया था, शर्म नहीं आती? ए, बोल तो ढंग तै ले। तो बोला मन्ने, बस चुप रह तू। ए, बात तो शर्मा शर्म नहीं आती? सारे गांव में हमारी थू थू करवा राखी। आए, तमने शर्म आवा है? क्यां की शर्म आवा हमने? वो 3 दिन हो गए, वो आई तेरी बेबे गाल में हांडो, साबता गाम, छेड़ गेर्या तमने, दुपट्टा कित्ते, ओल्हा पल्लाई जान, थारे से शर्म है। और किसने से देगी? आण दे आज उन्हें। गाम तो हमने कहेगा। हो जा। ओ तू ए मान जा बेर। इनका तो कोनी शर्म, छोटे की ना बड्डे की। हाँ, हम तो थारी हांडां। भाभी, इन धोरै कुण आवे है, गाम तो हमने कहे ना। हैं, बेर के करूं? काम इसे कर रहे हो तुम? तुम देखो काम। ए, किमे तो शर्मा की बोल ले। ए, वो इसका तो तू चाल अड़े ते, आया है चाल की न बूढ़ा। ए, घर ना आए ना, न्यू ना कहा कर बेटी। बूढ़ी, तू पड़ी रह चुपचाप। या मेरा आगे नहीं बोल रहे तो बुरा हाल कर दिया। देख ले फिर। ओ फिर तू तो जा, तू अपनी भी क्यों तरवावा सही। नरेंद्र रे। हाँ। अरे, कित जाओ सो तम? ये बैग सा क्यों तैयार कर रहे हो भाई? तन्ने छोरी सारा बेरा है। हाँ। परसों की मेरी साली की शादी है। ये बैग सैग दो सामान खरीद के ले आए, लेके नहीं जावांगे। अरे माँ तो आखिरी सांस गिणन लाग रही, और तन्ने साली का ब्याह दिखे। रे तू किमे तो शर्मा ले नरेंद्र। छोरी, तन्ने भी कति जीना हराम कर दिया मेरा। मेरी साली का ब्याह, सारा काम धंधा मन्ने संगवाना उड़ा, बता को बड्डा स्याणा और नहीं, माँ को ना मरदी। और हम के सांस घालण की मशीन ले रहे हाँ? हाँ। हैं? भाभी, तू तो बोले मत ने। क्यों ना बोलूं? और देखे, मेरी माँ तो मरण न हो रही सै। चल ठीक सै, तेरी तो भाण का ब्याह सै। रे भाई, तन्ने तो रुकना चाहिए, माँ के भाई रोज रोज आऊं सै नरेंद्र। ये कोन्या मरदी या, इन्हें 20 साल हो लिए बांगड़ चढ़ा रही है, एक ओड़ न हो ले तो किमे करण धरण के ना छोड़ दी, ना किते बाहर जाण देंदी, ना भीतर आण देंदी। ये भी इसने ब्याह ने क्यूकर छोड़ दूं मैं? मेरे बिना मेरी साली का क्यूकर ब्याह हो जाएगा बता? 3 दिन ब्याह के रह रहे हैं, सारा सामान का बाहर भीतर का सौदा मन्ने करना, सारा बरात का अरेंजमेंट मन्ने करना, साली का ब्याह में। माँ मरगी, माँ मरगी। अरे माँ तो मरेगी भाई, मन्ने तो या देखे कति आखिरी समय पे दिखण लाग रही सै, पर तेरी तो माथे माखी मिच रही सै, तेरी तो फूट रही सै, तन्ने के माँ दिखे सै? ए छोरी, तू एक ओड़ नै हट, आराम नै जाण दे। ए तू मत बोले भाभी बस। क्यों ना बोलूं? बोलूं। ए छोरी, तेरी भाभी ने ठाडू नहीं बोलेगी, बता दी तेरा और सारी उठ जाएंगी। न्यू बोलूंगी मेरी माँ ने, तू मरती ने छोड़ के जा सै, और तन्ने भी बोलूंगी, तन्ने तो शर्म ना आई कति भी। अरे तू इन्हें पैदा कर रख्या, पाल्या पोस्या, और तू आज माँ ने छोड़ के जा सै। मतना, मैं बहुत बढ़िया जगह जाण लाग रहा हूँ। छोरी मतना, मेरा दिमाग ने तू खराब करे, कोना मरदी या। मैं दिमाग ने खराब कर रही सूं। तने कति शर्म नहीं आती, तने बेच खाई शर्म। या तै न्यू एक सोण करेगी, तू लिकड़ ले। एक काम करे, चल चलांगे। चल। रोण दे। माए। हाँ बेटी। हे माँ, के हो गया तेरे? बेटी, कुछ ना हो रहा। और? ए बेटी, मेरी दो बात सुन। के? आखिरी टेम की बेटी। ए माँ, तू मत कह, ये आखिरी टेम ना मत कह तू माँ। हे बेटी, देखे, एक तो वार सवेरे अपने घर ते मत लिकड़िए बेटी। ठीक सै माँ। अपना बखत तै गोबर पानी कर ले। ठीक सै माँ। और देखे बेटी, भाई जिस घर में भी दे, अपनी बेटी इज्जत तै माँ बापां का नाम रोशन राखिए बेटी। ए माँ, तू क्यों कह सै मन्ने ये सारी बात? ए बेटी, न्यू कहूँ सूं। तू न्यू डट डट मत बोल माँ। ए बेटी, ए मरी न गाल मत दवाइए। ए माँ, ये मत कह तू इसी बात है माँ, मैं तने शहर में ले चलूंगी, मैं तने बड़े डॉक्टर ते दिखवाऊंगी माँ, तू न्यू मत कह माँ। ये तो बड़ा डॉक्टर रामा सै, उससे धोरै जाएंगी बेटी। ए माँ, न्यू मत कह तू, माँ ए, ए माँ, माँ, ए माँ ए, ए माँ, ए माँ, ए बोलती क्यों कोनी तू, ए माँ, ए माँ, तू क्यों छोड़ के चली गई है मन्ने? ए माँ, कुण सै तेरे बिना मेरा, ए माँ, कोई कोनी है। तू तो करके हेरा फेरी, मेरी करके रात अंधेरी। तू तो ओढ़ के चादर सोवे, बोल पड़े ना माँ इक बै या, तेरी लाडली रोवे, करके हेरा फेरी, मेरी करगी रात अंधेरी। तू तो ओढ़ के चादर सोवे, बोल पड़े ना माँ इक बै या, तेरी लाडली रोवे, करके हेरा फेरी, मेरी करगी रात अंधेरी। डूब गई या मौत जली, डूब गई या मौत जली, न कती शर्म ना आई। ओड़ बड़ी इस दुनिया में के मेरी ये माँ पाई, माँ पाई, माँ पाई। ठाडा तै डर काल कसाई, हीरा ने यो टोवे। बोल पड़े ना माँ इक बै या, तेरी लाडली रोवे। करके हेरा फेरी, मेरी करगी रात अंधेरी। बचपन में तेरा दूध पिया, बचपन में तेरा दूध पिया, मैं तेरी ये गोदी खेली। कदे नहीं न्यारी पाटी, आज क्यों कर रहूं अकेली, अकेली, अकेली। धोरे कोना कोई सहेली, बैठ मने भळोवे। बोल पड़े ना माँ इक बै या, तेरी लाडली रोवे। करके हेरा फेरी, मेरी करगी रात अंधेरी। जिस छोरी की माँ मर जा, जिस छोरी की माँ मर जा, फिर के रह जा सै बाकी। भाई भाभी किसके हो सै, किसकी ताई काकी, हाँ काकी, हाँ काकी। मैं भोली या दुनिया डाकी, राह में कांटे बोवे। बोल पड़े ना माँ इक बै या, तेरी लाडली रोवे। करके हेरा फेरी, मेरी करगी रात अंधेरी। बेटी ने तो माँ का हो सै, बेटी ने तो माँ का हो सै, पर्वत किसा सहारा। कुण मेरा इब सिर पुचकारे, कुण भेजे सिंधारा, सिंधारा, सिंधारा। किसा मिले कुलदीप बलहारा, रोज मने वो छोवे। बोल पड़े ना माँ इक बै या, तेरी लाडली रोवे। करके हेरा फेरी, मेरी करगी रात अंधेरी। तू तो ओढ़ के चादर सोवे। बोल पड़े ना माँ इक बै या, तेरी लाडली रोवे। करके हेरा फेरी, मेरी करगी रात अंधेरी। करके हेरा फेरी, मेरी करगी रात अंधेरी। बेटी बीना। काका। बस बे, न्यू मत करे। काका, मेरी माँ गई। एक हौसला राख जब बेटी, और के काका, राह होई वो। मैं तो एकली रह गी, मेरा कुण सै काका, मेरा कोई भी तो कोना इब। सब कुछ है, बाहण भाई रहे, सै के ना। ए बेटी, ए रोया ना करो, बस चुप कर दे। अर सै क्यों ना, तेरी भाभी रही, तेरा भाई रहा, अर यो तेरा काका बैठा बेटी। ए ताई, भाई भाभी तो फूकण जोगे सै, मेरी माँ मरे और मेरा भाई छोड़ के चला गया। ये जिम्मेवारी पड़ेगी ना उस पर, जब सब समझ जाएगा। वो भी नादानी कर रहा है, कोई बात ना, तू हौसला रख। कोनी समझा, वो कोनी समझा काका कदे भी। ए ना समझा तो तेरा काका रहा है बेटी, तू क्यां ना खाई? ए, ये तो भगवान भरोसे बात सै बेटी। ए, मेरी भी किसे का जोर चल रहा है। हाँ, देखे, उसका धोरै उलाहण सुण्या करती, अपने दुख सुख की बतलाया करती बेटी। सौतन तो मेरी भी तो गई। बस बेटी, चुप हो जा। भाभी, कुण ना गया और किसने ना जाना, ये तो सब ने जाना है। ये तो निश्चित हो रहा है यो दिन तो। बस बेटा, छोरी का हौसला रख। वो बुला रख्या है, खंदाया था मन्ने आदमी, आ जाएगा वो, फिर या माटी संगवाण दे बेटा, इब तो बस। ठीक सै काका, जो तम करो वो कर ल्यो। ना, हिम्मत राख, हिम्मत का राह में माती हो है। ठीक सै काका। तो साथियों, आगे क्या होता है, ये सुनिए मैना कैसेट कंपनी में भाग नंबर 2।